आगू बाढ़बो, बात करबो बलौदाबाजार जिला के। भूपेश सरकार ह 1 दिसंबर के धान खरीदी के ऐलान तो कर दिए हे, फेर अभी तक कोनो उपार्जन केंद्र म खरीदी के तियारी नइ दिखत हे, काबर के समिति प्रबंधक मन लंबा समय ले अनिश्चितकालीन हड़ताल म बइठे हे। संगे संग उपार्जन केंद्र के कंप्यूटर ऑपरेटर मन घलो अपन समस्या ल लेके धरना प्रदर्शन अउ पत्राचार के माध्यम ले कई बार शासन प्रशासन ल अवगत कराइन, फेर आज तक समाधान नइ मिल पाइस, जेन कारण अब प्रदेश के जम्मो 2305 कंप्यूटर ऑपरेटर मन द्वारा 29 नवंबर के बूढ़ातालाब रायपुर म अनिश्चितकालीन आंदोलन के सूचना विभागीय मंत्री समेत संबंधित विभाग म दिए गइस। बता दन के पाछू 14 बछर ले धान उपार्जन केंद्र म कंप्यूटर ऑपरेटर मन अपन सेवा देवत अपन कर्तव्य के भली भांति निर्वहन करत हे। 12 महीना काम करे के बाद भी 9 महीना के वेतन मिलना, 14 बछर के सेवा के बाद भी ईपीएफ सुविधा अउ संविदा वेतनमान ले वंचित होए ल लेके अनिश्चितकालीन आंदोलन म बइठे बर मजबूर हो गए हे। जम्मो ऑपरेटर द्वारा आंदोलन करे म धान खरीदी पूरा तरह ले प्रभावित होही अउ किसान मन ल भटकना परही, जेकर जिम्मेदार ऑपरेटर संघ ह शासन प्रशासन ल ठहरात हे। हमन ह पाछू 15 साल से काम करत हन धान खरीदे के, अउ ओकर साथ साथ सरकार के अब्बड़ अकन योजना ल हमन ह करथन। फेर हमन ला 15 साल होए के बाद भी अभी तक 9 महीना के संविदा अवधि म चलत हन अउ बिल्कुल ही कम वेतनमान म चलत हन, जेकर से हमर परिवार ला भरण पोषण कुछ भी नहीं कर सकत हन। उही मांग ला हमन ह 15 साल ला करत करत आत हन कि हमन के संविदा अवधि ला कम से कम बढ़ा के 12 महीना कर देवा अउ एक निर्धारित विभाग तय कर देवा, जेकर से हमन ला अपन वेतन म अउ भविष्य में बहुत सारा हमर जो योजना है ओकर संचालित होत है, ओकर से हमन ला लाभ मिल सकय। तो पूर्ण नियोजित कार्यक्रम रहिसे, एकर बर हमन 25 तारीख के पिछले महीना में एक दिवसीय धरना प्रदर्शन करेन, सरकार ला ध्यान आकर्षण कराए बर। अउ ओकर बाद हमन अभी 29 तारीख के हमर 29 तारीख से अनिश्चितकालीन हड़ताल रही, जेमा हमन अपन मांग ला रखे हन। और मांग अगर पूरा नहीं होही तो अइसने निरंतर हमर हड़ताल ह चलते रही।